कौन चीज बटला पर, कौन चीज कटला पर, देवर कौन चीज नीक लागे सटला पर। कहो भौजी, का है बबुआ? उलू लुलू में पढ़ के आलू हाँ आई जौन बतावे वाली बात तो के बा मई से पूछत हूँ। बतावा, ये आखिरी परीक्षा है तोहर। ला यू परीक्षा में पासे हो जाती। हाँ कौन नंबर देबू? पहले तू बतावा तो खाली लेबू और देबू बाद में देखल जाई। ला इहो ले ला। बोला। ज्ञान विद्या बटला पर दुख दन कटा